जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो, सब बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब जन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं इतना काबर रेडी हूँ, आप मन ला आगे ब्लॉग में जाने बर मिलही। लेकिन फिलहाल मैं आ चुके हवँ कॉलेज, कॉलेज पहुँच गे हूँ और सब अभी रेडी होत हे। त छोड़ो, का यार, ओती बताऊँ आप मन ला, काबर बताए के उतना टाइम शायद मिलही, तो मैं आप मन ला बता देता हूँ कि आज हरे मोर एग्ज़ाम, कथक के एग्ज़ाम हरे संगवारी हो। कथक स्टूडेंट हरों मैं हा, तो आज कथक के एग्ज़ाम है, तो मैं रेडी वगैरह हो गई हूँ और एग्ज़ाम के लिए अब थोड़ा देर बाद प्रैक्टिस वगैरह शुरू होही हमर मन के। त चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो, आप मन ला आगे सब झन ला दिखात हूँ, मिलवात हूँ सब झन से। तो बने रहो संगवारी हो, आप मन आगे ब्लॉग में देखो। कोई रेडी नहीं होय रही, अभी सब के सब रेडी होय। एती करते, ये मन अभी रेडी नहीं होय, सब अभी अभी रेडी होत हे। और हमर मैम आ चुके हैं, आप मन ह देख सकते हो, मैम बैठे हैं। अब इतनी पूरा पब्लिक है संगवारी हो, मैं ज़्यादा जोर जोर से नहीं बोल सकत हूँ। देखो पब्लिक। आगे आप मन ला एग्ज़ाम के टाइम में मिलथन अउ दिखाथन सब झन के एग्ज़ाम ला। तो हमन थोड़ा सा प्रैक्टिस कर लेथन, काबर कि हमन ला कुछ भी समझ नहीं आथे। त चलो, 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 जल्दी चलो। एक ताल तो यही ना, एक ताल। वन, टू, थ्री, स्टार्ट। धा, गे, तिरे, किट, ती, ना, कस, ता, धा, गे, तिरे, किट, धी, ना, धिन, धिन, धागे, टिक, टू, ना, कत्ता। त संगवारी हो, यहाँ पास हमन ह एग्ज़ाम दिलाए से पहले हमन थोड़ा से प्रैक्टिस करत रहे हवन, बोल, मतलब हमन ठेका लगात रहे संगवारी हो। कथक लैंग्वेज में जब हमन कुछ मतलब तोड़ा करथन, तो ओकर लिए पहले ठेका लगाए जाथे, तो हमन ठेका लगात रहे संगवारी हो। ओकर बाद हमन ओ चीज ला जे, मतलब याद करे के कोशिश करत रहेन, काबर ओ चीज में बहुत ज़्यादा कंफ्यूज रहे। 6 महीना में एक बार मैं ह, मतलब एग्ज़ाम के टाइम ही बस मैं कॉलेज जात रहे हूँ संगवारी हो। तो एग्ज़ाम रहिस हे तो मैं एक हफ्ता पहली कॉलेज गे हूँ, ताकि प्रैक्टिस कर सकूँ करके। प्रैक्टिस वगैरह होए के बाद मैं ह कथक के थोड़ा बहुत जो लास्ट में नर्वस रहे हूँ कुछ ज़्यादा ही, तेला मैं ह प्रैक्टिस करत रहे हूँ। तो चलो संगवारी, आप मन आगे देखो और सुनो मोर प्रैक्टिस के जो बोल हे हम मन के, ओला सुनो। ना, एक के साथ कर, ता, धा, गे, तिरे, किट, धी, ना, तिरधा, किट, धागे, टिट, तिरधा, किट, धागे, टिट, तिरधा, किट, धागे, टिट, धा, तधा, आ, धा, तधा, आ, गति, गन, धा, गति, गन, धा, गति, गन, धा। तिरधा, किट, किरधा किट धागे टिट, किरधा किट धागे टिट, किरधा किट धागे टिट, धा, तधा, आ, धा, तधा, आ, गति गन धा, गति गन धा, गति गन धा। तो, किरधा किट धागे। पूरा कंफ्यूज हो, बस समझ गया कि कहाँ अपने गले लगा। तो मन सबके सब बहुत ज़्यादा कंफ्यूजन संगवारी हो, कोई समझ नहीं आते कि का लिखूँ, का, मतलब वहाँ पर जाके बताता हूँ। आप मन ला दिखात हो, फर्स्ट ग्रुप के एग्ज़ाम शुरू हो चुके थे, आप मन ला थोड़ा सा क्लिप दिखा दो संगवारी हो, तब तक बने रहो हमर ब्लॉग में। सब तो आप मन ह पहला बैच के चलत हवे। किट दी। सब तो संगवारी हो, अतना टफ लगत ना मोला, मैं बता नहीं सकूँ। एकदम कंपटीशन जैसे लगत हे, का मैं कैसे कहने, कुछ भी समझ नहीं आता। डर लगत हे, का पता नहीं का एग्जाम दिलाबो, कैसे दिलाबो, कुछ समझ नहीं आता। जो भी है, छोड़ देथन ऊपर वाला ऊपर, जो भी अच्छा दिलाबो। त बने रहो, चलो आप मन ला दिखात हूँ आगे ब्लॉग में। सब तो अभी चलत हे प्रैक्टिकल एग्जाम। नर्वस ही ना यहाँ के बाद। देखा तो एकर मन के हालत ला, सबके हालत एकदम गंभीर है। वो अभी मैं घुंघरू पहनी हूँ, देख सकते हो। एक झन पहना था। सब नर्वस है अभी। मैं खुद हूँ। ये देख झन घुंघरू बांधत नोनी हे। नोनी के प्रैक्टिकल खराब हो गे हवय, एती प्रैक्टिस चलत हे, एती घुंघरू बांधे, एती महू बांधी संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं ना बांधत हूँ। मोर ब्लॉग ला कहाँ कहाँ से देखो, कमेंट करके बताओ। और कौन कौन हा कॉलेज करथो, त कथक सब्जेक्ट हरे, वो कमेंट करके बताओ। अगर स्टूडेंट मन देखत हो त। नहीं, माता जाओ रे, मूड खराब हो गया, मन खराब हो गया। मतलब, मोर कोई खाना पूछा नहीं ना, ऐसे ही मुँह खरे ना पिंकू है। हाँ। मतलब, मैं सही बोलत हूँ, बस मुँह से निकलिस नहीं। हाँ, एक बात कि मुँह बस से नहीं निकले। मैंने बताया था, शिखर बोलिस त ऐसे करे हूँ, सिंहमुख बोलिस त ऐसे करे हूँ, पर मैं है ना, वो ऐसे, ऐसे, वैसे करत रहे हूँ, आगू नहीं कर पात रहे हूँ, हाथ पूरा सब गंदा कर दिया। का बताबे संगवारी हो, सबके सब इतना नर्वस हे ना, मैं बता नहीं सकता हूँ। सबके हालत इतना खराब है, कोई घर के प्रैक्टिकल नहीं करे, सब तो ऐसे आ रही है। 100 वाला। ये 100 घुंघरू वाले संगवारी हो, मतलब 100 रुपये के 100 घुंघरू वाला मिलना। बाकी सब 50 में ले लेते हैं। सबसे अच्छा और सबसे सुकून वाला पल। डर के आगे जीत है और जीत के आगे डर भी है। गुनगुन गुनगुन चालू हो गया। रोला नहीं जमे खा रही है। पहिनावत नहीं है मैं। अब्बड़ दिन में घुंघरू पहिनात हूँ। एक साल बाद में घुंघरू। खाए वाला काम करत हूँ। करना चाहिए। आज को प्रैक्टिकल एग्जाम है तो मोला पिक्चर देखे ले गाँव तो वो मोर मूड ठीक कर। तो मूड अच्छा खराब नहीं है। एकदम गंदा मक्का का होना में तत्काल दफन में हाँ, खड़ाई हो रही है, तो मैं घुंघरू पहन लेंगे। तो संगवारी हो, यहाँ पास हमन एग्जाम दिलाए बर आ चुके रहेन। हमर मन के लास्ट ग्रुप रहिस हवे एग्जाम के लिए, हमन लास्ट पाँच झन बस बचे रहे हवन। एकर बाद हमर मन के बैच में कोई ग्रुप नहीं रहिस हवे, तो अभी हमर मन के पाँच झन के एग्जाम लेत हे संगवारी हो, तभी हमन ठेका बोलत हन। मैम जो जो पूछत गिस हे, वो चीज ला हमन बतात रहे हवन। त चलो संगवारी हो, आप मन ह आगे देखो और ब्लॉग ला एंजॉय करो और पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब घलो कर दू संगवारी हो। तो चलो आप मन ह मोर कथक के डांस प्रैक्टिकल एग्जाम ला देखो। तो चलो संगवारी हो। ह देखे हो मोर प्रैक्टिकल एग्जाम ला, खतरनाक डेंजर टाइप होइसे एकदम, का ही बताऊँ। त संगवारी, खतरनाक लगिस हे हमर मन के एग्जाम। अब अभी सिग्नेचर वगैरह करथन, फिर आप मन से मिलथन। अभी हमन आए हवन फोटो खिंचाए बर। देख सकत हो, ये हमर कॉलेज के छोटे से गार्डन हरे संगवारी हो, जहाँ हर एक स्टूडेंट यहाँ फोटो खिंचाथे। आप मन देख सकत हो, अभी हमू मन आए हवन फोटो खिंचाए बर। अब ये वाला बैकग्राउंड कितना सुंदर है। त चलो संगवारी हो, फोटो खिंचाथन। आप मन ला मोर इंस्टाग्राम के पेज में देखे बर मिल जाही मोर फोटो। आप मन ला देखना है तो आप मन ला मैं इंस्टाग्राम में से पोस्ट करूँ, तो आप मन देख लूहू और डिस्क्रिप्शन में लिंक डाल दूँ मोर इंस्टाग्राम के, तो वहाँ से जाके आप मन मोर प्रोफाइल चेक कर सकते हो संगवारी हो। त चलो बने रहो आप मन ह व्लॉग में। मोर फोटो शूट वगैरह कंप्लीट हो चुके हवे और मैं अभी घर जाए बर निकलत हूँ, काबर मोर तबीयत थोड़ा डाउन हो गए हवे, एकदम ज़्यादा सिर दर्द करत हे। तो अभी मैं घर जाए बर निकलत हूँ संगवारी हो। त चलो चलथन घर। और आज के व्लॉग आप मन ला मोर कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और मोर वीडियो पसंद आही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दू। चैनल में नवा हो, मोर आज के वीडियो आप मन ला पसंद आही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दू। चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और मोर प्रैक्टिकल एग्जाम तो अच्छा खासा गिस, अभी मैडम कमेंट भी करिस हे कि बहुत अच्छा की है ऐसा करके। और मैं संगवारी हो कॉलेज आव नहीं, 6 महीना में एक बार कॉलेज आता हूँ और जो भी सीखे हूँ जल्दी जल्दी सीखे हूँ, हफ्ता भर में सीखे हूँ मुश्किल से, हफ्ता भर भी नहीं, 4-5 दिन में पूरा कवर करे पड़िस संगवारी हो। और फिर भी मैं अच्छा खासा प्रैक्टिकल दिला हूँ। अब मैडम बोल दिस त अच्छा ही दिलाए हूँ संगवारी हो, त मोला अच्छा लगिस हे। आप मन ला वीडियो पसंद है लाइक कमेंट शेयर कर दो, झन भुलाहू। त चलो संगवारी, मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।